हो, नहात बनही कि सोचत रहेन, लेकिन यहाँ तो देखो ना, यहाँ तक के पानी भरे हे। संगवारी हो, फाइनली पहुँच गेन अपन मन, गिरत हपटत, मरत मारत, थकत हारत अपन मन हा एशिया की सबसे बड़े गुफा में पहुँच गेन संगवारी हो। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम। जय श्री राम। जय जोहार संगवारी हो। अभी अपन मन हा मुन्ना भाई मन के गांव में, गांव के नाम भुला जाथों आप मन एक घाव ना। डोंगरगढ़ गाजमरा। हाँ, गाजमरा गांव कथे। डोंगरगढ़। डोंगरगढ़ है ना, यही पास में है, 3 किलोमीटर पास में। तो अभी इंचे रुके हन और यहाँ से नहाबो खाबो, तेकर बाद कहाँ जाबो? पता नहीं। हाजरा फॉल जाबो, मतलब ओकर तो का बोलथे यार, वो जगह के नाम का है यार? हाजरा फॉल। हाँ, वो का कथे वो जगह? कचारगढ़ है ना, तो वहाँ जाबो। एशिया के सबसे बड़े गुफा है संगवारी हो, तो आप मन देखू, मस्त जगह है वहाँ और बहुत खूबसूरत। एशिया के बड़े गुफा, बड़े गुफा। हाँ, संगवारी हो, एशिया के बड़े गुफा जाबो हमन हा, तो आप मन देखू, एशिया के संगवारी हो, एशिया। तो ये संगवारी हो, ये नदिया है जो ये डहान ले बहते हुए आए है, हालांकि डबरा बरोबर दिखथे, लेकिन नदिया हरे संगवारी हो। ये नदिया के जो नाम है वो रीवा नाम है। फिलहाल यहाँ पे मुखारी के व्यवस्था करे जाही हमन लिए, काबर कि हमन बरस वरस लाए नहीं हन। होम भाई भी मुखारी वाला है और आगे भी मुखारी वाला है, पीछे भी मुखारी वाला है। तो देखो संगवारी हो, बहते हुए नदी। यहाँ पे हमन ला मुखारी पेड़ मिल गए, लेकिन हमन ला चढ़े लगही कुछ इस प्रकार से। देखो लकड़ी वकड़ी तोड़त हे अभी। देख सकथो कैसे बेंदरा सन चढ़ही अभी मन ह। जियो रे बाहुबली, आ हू, हा हा हू। ए, दादा रे। हाँ, उही डाल ले, उही डाल। अमरात नहीं है, देख सकते हो, इतना छोटे आदमी। मैं गिरा तो भाई, मैं नीचे कर ना रे। चल। उहिला टोर न धरे हस तेला जी। चल तो हो गए गाइस दतवन। संगवारी हो, दतवन मुखारी करथन। अउ ए डहान देखो संगवारी हो, नवैया कैसे डांस कर करके नहात पानी में। तो मजा लेथे तो। चलो संगवारी हो, नहा खोर के निकल गए हन अपन मन ह। वहाँ तो फाइनली अपन मन खाना वाना खा पी के निकल गए हन। अब जात हन अपन मन घूमू, तो आप मन देखव और देखत रहो आगे का होथे। मैं नींद परे होही कि सबके वीडियो बनात हे यार, देख। भैया मन, भागो रे, भागो रे, भागो रे, बिजली कहूँ। छोटे छोटे आओ बे। धर के लेके जाबे, तुम्हारे घर पालबे मस्त। कॉम्प्लेन पियाबे। टाइगर आगे, टाइगर। हाथ टाइगर आगे संगवारी हो। हाजरा फॉल। छेड़ा टिकट कटाए लगही का? तो आओ संगवारी हो, अब टिकट कटाथन अपन मन। कैसे करथस यार तें? अच्छा। कितना है? पर हेड 20 है, प्लस गाड़ी पार्किंग 30 है। तो आदमी का भी ले लो, गाड़ी का भी। दोनों। कितना अंदर है यहाँ से? 1 किलोमीटर। गाड़ी अंदर जाएगी ना? हाँ, जाएगी, जाएगी, पार्किंग तक है। वहाँ से आपको 100 मीटर चलना है सामने। हाँ, बताइए। और चलो पहुंच गए संगवारी हो। तो ये संगवारी हो देख सकते हो, रवि गोड़ झिनझिना गे कथे। वाह। चड्डा पहन के आए संगवारी हो, देख सकते हो, हाजरा फॉल में घूमे बर चड्डा पहन। ये तो फैशन है पगली हो, अरे पगला। तो हम लोग पहुंच गए हैं अभी हाजरा फॉल, और ये महाराष्ट्र का जगह है, इस कारण मैं हिंदी बोल रहा हूँ, क्योंकि आओ, इसलिए घूमना था। आओ चलो आप मन ले चलथन हाजरा फॉल की तरफ, महाराष्ट्र की वो नगरी जहाँ पे पानी झरझर झरझर भर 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 गिरथे। गाड़ी उतरते ही एक से कारनामा चालू हो गए खोम भाई के, देखना एकदम आराम से बोलथे। तो संगवारी हो, अभी हाजरा फॉल आ गए, त हाजरा फॉल दिखाबो आप मन। त ऐसे बोली त का कथे आखिरी में, गाना डालथस ना ते तो कथे। त ऐसा नहीं बने संगवारी हो, बढ़िया से बोले लगथे व्लॉग करे बर, है ना। पूरा शर्म लिहाज ला छोड़ के आप मन ला पूरा बताए लगथे। तो यहाँ पे देख सकते हो, दो गाड़ी उधर खड़े हैं, दो गाड़ी इधर खड़े हैं, मतलब पब्लिक पब्लिक है। और साथ में ओ डहन झरना का आवाज सुनाई देवत है, तो आप मन ला नजदीक से दिखाबो। और देख सकते हो, हमर बाहुबली है तैयार होते रहन बर। अबे तो घेरी बेरी का घेरी बेरी। सलमान खान वाला बॉडी मत दिखाए करना। देख, एक घाव बॉडी दिखा तो। नहीं, अब मैं कतरा करता हूँ। गद रहे संगवारी हो, एला बेफिक्र रहे। संगवारी हो, देख सकथो, कभी जीवन में दबाए नहीं है आदमी ह, जो आज दबा के पहिनत। ये काबर दबा हव, मैं बतात हूँ। एक झन हरा वाला लड़की देखी तो इम्प्रेस हो जाही, ऐसे कि को दबा। आप मन ला दिखात हूँ, नहीं दिखत हे। बोलना है, अरे मैं बहुत अच्छा दिखत हूँ गाइस। तो इही ल बोले बर ते चालू करवाहत कैमरा रे। अरे नहीं, मैं कैसे दिखत हूँ? तो संगवारी हो, अभी निकल गेन अपन मन हा हाजरा फॉल देखे बर। ये देख ना, अबे महाराष्ट्र का आगे, महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र। ये पुणे में रथे संगवारी, महाराष्ट्र में ही रथे। तो सामने आप मन ला दिखत होही हाजरा फॉल। देख, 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 हवा में उड़ा जब। यहाँ पे देखो संगवारी हो, मस्त लिखे गे हाजरा फॉल करके। ए, नहा दे। वहाँ देख, कहाँ चढ़ा संगवारी हो, हाथ देख ना, हाथ। आप ही मुँह चढ़ के। हो, हो, देखो कहाँ पहुँच गए। देखो, नहात बनही कि सोचत रहेन, लेकिन यहाँ तो देखो ना, यहाँ तक के पानी भरे हे। संगवारी हो, फाइनली वो जगह में पहुँच गेन अपन मन, जे जगह के इंतजार रहिस हे आप मन ला। आओ चलो संगवारी हो, अब कुछ अलग करथन और मार गारी खाए वाला काम करथन। आओ आप मन ल दिखाथन। अरे वो हमर प्लानिंग रहिस हे, झूला मन जो हे ना, वो ऊपर में चढ़ के एक से एक के करतब करते हैं। करतब करते हैं। तो उसी में जाने का प्लान था, लेकिन शायद देगा कि जाने की नहीं तो पता नहीं। मेरे को छत्तीसगढ़ी ज़्यादा आता है, इस कारण मैं हिंदी नहीं बोलता, क्योंकि मेरा हिंदी वीक है और छत्तीसगढ़ी थोड़ा स्ट्रांग है, इस कारण अनन बनन हो जाता है इधर उधर शब्द का। तो उसमें ध्यान देने के बजाय मैं बतात हूँ ना संगवारी हो, ध्यान मत दो आप मन। धीरे धीरे बोला। कितना बोला थे? टिकट कितने, कितना है भैया? अच्छा, मतलब क्या क्या है? अच्छा। हाँ, हाँ, तब अपन मन ह पैदल तो जा सकथन का? चलो भाई। हैं? हाँ। चलो फिर। संगवारी हो, आए बाएं रेट बताथे संगवारी हो, इंचो, तेकर वजह से हमन का करत हन, अब डिल्लू भाई ल ना सीधा ऊपर से हवाई करबो, है ना, सीधा ऊपर से ढकेलबो और नीचे तहन तैरत तैरत आही। कइसे डिल्लू भाई? 200 कथे भाई, 200 में तो हमन खाना खा लेबो जी, माई पीला जी। हाँ, का के सही बात है। अभी एक डेस्टिनेशन अउ बचे, तो वहाँ जाना है। काबर के अभी बचे का, कौन से जगह है? नाम ला भुला जाते हैं। हाजरा फॉल्स। कचारगढ़। अभी हावेन ते हाजरा फॉल्स से जाबो ते कचारगढ़। हाँ, तो कचारगढ़ कथे, कचारबो इंचे जाबो। संगवारी हो, अभी जात हन अपन मन ह, वो जो फॉल है ना, हाजरा फॉल, तेकर ऊपर से, टॉप से आप मन ला व्यू दिखाबो ऊपर से, काबर कि ये डहान ले जात नहीं बने, काबर ये ह महंगा बतात थोड़ा से, है ना, तो वही डहान ले जाबो अपन मन गाड़ी से, ऊपर से गाड़ी खड़े करके अपन मन ह झांक के देखबो। संगवारी हो, हमन हाजरा फॉल तो ऊपर से नहीं गे हन, लेकिन यहाँ पे अपन मन ह कचारगढ़ जरूर आ गिन। तो आओ चलो आप मन ला घुमाथन कचारगढ़, दुर्ग डाल। नाम क्या लिखा हुआ? धर्मेंद्र देशमुख। तो यहाँ पे पानी भी चालू हो गए संगवारी हो, और घाम भी हुए है साथ में। यहाँ पे खजाने भी मिलते। बे, उड़ान दो, हमन 5:30 बजे तीन झन खाथन, देख। अरे हाँ, ये डाना कोनो दूर है, तीन झन खाथन हमन 5 के। देख। संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन पार्किंग में लगा दे हैं यहाँ पे, और यहाँ पे हमर संगवारी मन से मिले बर आहन, जो कि अभी दबक के भगा गे। अरे आजा निपोरवा हो, ये जगह रहू त खाहू। गोदल्ली है ना। आजा। भगा गे। तो ये हरे संगवारी हो यहाँ के देवता, जो कि अब का देवता है तेला तो पता नहीं है। का का ल पूछथे मन ह, तो उतना पता नहीं है, बट अतना है कि बमलेश्वरी गाना चलत हे डहन। ये डहन ले जाबो अपन मन पैदल पैदल, अभी पूरा पैदल ही घूमे लगही हमन ला। तो संगवारी हो, कचारगढ़ ला एशिया के सबसे बड़े गुफा कहे जाथे, जो कि आप मन ला देखे ल मिलही। अभी आगे आगे दिखाबो आप मन ला। देखा, देखो हमर हीरो अब भागत दौड़त गिरत हपटत आवत हे। त मोट्ठा नहीं रहतेस अभी, गोट्ठा रहतेस। अरे वाह, अभी तो देख, अभी डिल्लू छलांग लगाही, सीधा कचारगढ़ के ऊपर फेंकही अभी। तो देखो यहाँ पे ये जो पहाड़ है ना, वो एकर से अलग है, ये साइड है, और ये पूरा चूना पत्थर टाइप से लगथे, देखे से पता चलही। और एक ढुलउल टाइप से संगवारी हो, और यहाँ पे अगर खिसल गए ना तो फिर सीधा ढुलत ढुलत नीचे जाहू आप मन ह, काबर एकर बिच्छल है। तो यहाँ से सीढ़िया भी बने हैं मस्त। तो संगवारी हो, यहाँ पे देखो, हमन ला जो जाना है ना, वो गुफा से सामने दिखत ना, यहाँ पे हमन ला जाना है। और ये जो पहाड़ है ना, वो वहाँ से इतना खूबसूरत दिखथे संगवारी हो, आप मन ला दिखाबो। और ए साइड भी हमन ला जाना है, ए डहान बर, ए दे डहान। ये हरे एशिया के सबसे बड़े गुफा, तो यहाँ जाना है हमन ला, और देवता है वहाँ। संगवारी हो, यहाँ इतना खूबसूरत दिखथे संगवारी हो, यहाँ से अपन मन आहन ये कोती ले, और ये जो साइड के पहाड़ है, और ये तरफ हमन ला जाना है, जो कि जावत खोम भाई मन। तो झरना दिखाऊँ आप मन ला छोटे से, जो कि यहाँ से होते हुए नीचे आथे, जो आप मन ला नीचे देखे ल मिलही यहाँ पे जाबो त। चलो हीरो, यहाँ देख फोटो शूट होत खतरनाक वाला यहाँ। देखो एती ला, एती अपन मन ला जाना है ऊपर। तो अभी संगवारी हो, आप मन ला बहुत ही सुंदर जगह में लेगे वाला हो रे हो। तो देखो संगवारी हो, यहाँ से हमन ला चढ़ के ऊपर जाए लगही, और ऊपर में है गुफा, और वहाँ से दिखथे पूरा एरिया के खूबसूरत नज़ारा। तो आओ चलो दिखाते हैं। यहाँ पे एक ठो मंदिर है, साथ में अंदर जाबो अभी गुफा में। तो पहली चप्पल वप्पल, जूता वूता निकालथन। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। देखबे, सांप अचानक से निकलथे फिर। हाँ, ती त जय भगवान ही कर लौटा तो माफ करबे। अभी वो खोद रिहिस का रे गड्ढा? नहीं रिहिस हे, हमन ध्यान नहीं दे। देखो हमर फोटो शूट कैसे होत रिहिस अभी। हाँ तो यार, चश्मा मोर में अच्छा जमा देख। यहाँ के सीन ला देखो संगवारी हो, सीन कांदा नो हे, न सीन नो हे फरे ते, ये बेलन आर्ट टाइप से हरे जो लटके हे, मस्त दिखत हे। वहाँ दे हाथ ला फैला के खड़े हो गए संगवारी हो, देख सकते हो। और हमन ला जाना है ऊपर में, जो दिखत हे गीतू मन पहुँच गए हैं। और यहाँ दमन भाई चढ़े हैं और यहाँ से नज़ारा दिखाए से पहले आप मन ला पहली दर्शन कराबो। बहुत थक गए हैं, फिर भी पहुँच गए यहाँ तक के। आओ ना रे, चला दर्शन कर ले लेते कर। संगवारी हो, श्रद्धालु मन यहाँ पे आथे दर्शन करे बर, और यहाँ पे दर्शन होथे। और एक ठन जो मंदिर है, वो एशिया के सबसे बड़े गुफा बोलथे ना, जो कि वहाँ पास है, आप मन ला दिखाबो अभी। और यहाँ चमगेदरी भी बिक्कट है, उड़थे एकदम डरावना टाइप से है। यहाँ पे देख सकते हो पूरा किस प्रकार से अभी गुफा बने हुए हैं यहाँ पे, देख सकते हो। जय माता दी। जय माता दी। प्रेम से बोलो, वैसे भी बूढ़ा देव महाराज शायद है। मोर सब संगवारी मन के मनोकामना पूरा कर। बिल्कुल, बिल्कुल। खुश रहो, खुश रहो। मैं हूँ, टेंशन मत। तो संगवारी हो, चांटी बरोबर दिखत डिल्लू भाई है पहाड़ के नीचे में, और ये पहाड़ है पूरा, जो कि गुफा बने, कुछ भी नहीं। और यहाँ से आप ला नज़ारा भी देखे ला मिलही संगवारी हो। संगवारी हो, अभी इस प्रकार से रोड से जाए लगही हमन ला, देख सकते हो किस प्रकार से जावत हन हमन ह, एडवेंचर करत हन, एडवेंचर। ये डहन का है ना, अभी डेवलप नहीं होए उतना से अच्छा से, मतलब। अरे हो, अभी पहुंचने वाला हन छोटे से वाटरफॉल जगह, जो कि आप मन ला देखे ल मिलही, बहुत सुंदर नज़ारा यहाँ के। यहाँ रवि बैठे हे, यहाँ पे देखो, शुरू में आप मन ला दिखाए रहे हों, वही झरना है छोटे से, जो ऐसे आवत है, वही डहन नीचे जावत है। और जो वाटरफॉल है ना, इमे के पानी जाथे वहाँ, है ना। देख सकते हो संगवारी, इतना क्लीन है पानी में कि पथरा वथरा, गोटी माटी सब दिखत है मेरे। और न्यू एडवेंचर करे बर जात हूँ, ओदे रहन बर। ऊपर ले देखबो अपन मन ह, नजदीक से आप मन दिखात हूँ यहाँ से। और यहाँ से फोटो भी ले सकते हो आप मन आके, देख सकते हो, ये डहन ले ऊपर डहन ले आवत। पे देखो आप मन छोटे से वाटरफॉल। अब जाथन अपन मन हा मेन गुफा में। कर रद्दा इस प्रकार से संगवारी हो, उबड़ खाबड़, काबर की बने नहीं है यहाँ, ऐसने पथरा पथरा खेबे। अभी के जस्ट नजदीक में बनाए है रास्ता ला, काबर की ये साइड में है ना, दन से गिरबो तो नीचे जाबो। जाथन अपन मन ये डहन और आए हन हमन हा यहाँ दे जगह ले। देखो अभी आदमी मन आत ना, और ये डहन गे रहेन अपन मन ये वाला गुफा में, जो हाथी के आकार के दिखत ना ये वाला हा, ये आप मन ला ओ डहन ले हाथी बरोबर दिखी। अभी अपन मन चलत हन उबड़ खाबड़ रोड के बीच से अपन मन खोमू में और खोम भैया, काबर की बाकी झन मन अगवा गे हे। तो संगवारी हो, मैं कहत रहों, एला देखो, एदे अधर वाला पहाड़ ला, एला आधा हो गए हे चनका। और ये जो है हाथी वाला के रूप है, जो यहाँ से अच्छा से नहीं दिखत है, लेकिन हाथी बरोबर दिखथे है। और ये वाटरफॉल यहाँ पे है, है ना, ये डहन ले आहन अपन मन घूमते हुए, अब जावत हन ये डहन बर। तो चलो संगवारी हो, आगे बढ़थन। कहाँ से हो? शेरपार से। शेरपार मतलब महाराष्ट्र पड़ता है ना? छत्तीसगढ़ पड़ता है, महाराष्ट्र है? यहीं के हो? किस प्रकार से रोड है यहाँ, बैठ बैठ के जाए लगे। संगवारी हो, फाइनली पहुंच गए अपन मन, गिरत हपटत, मरत मारत, थकत हारत अपन मन हा एशिया की सबसे बड़े गुफा में पहुंच गए हैं संगवारी हो। आओ दिखाथन आप, यहाँ से अपन मन प्रवेश करें, यहाँ से इंटर कर सकते हो आप मन हा। और ये हरे पूरा गुफा जो देख सकते हो, ये दे इतना बड़े है, पट्टान मन, सॉरी, चट्टान मन ह टूट टूट के इस प्रकार से गिरे हुए हैं। देख सकते हो, ये है भगवान जी के जो त्रिशूल वगैरह लगे हैं यहाँ पे। और ये यहाँ पे पानी आत संगवारी हो, देख सकते हो, ये कदे डहन ले आते, ये पता नहीं है कदे डहन ले ओगरत हे। और बाकी ये पूरा है, और यहाँ पे होल भी है संगवारी हो, जो ऊपर दिखथे पूरा, है ना, ये अंजोर आत ना, ये डहन आप ला नजदीक से दिखाए के कोशिश करबो। बाकी ये डहन ला आप मन देख लो, और यहाँ से देखो, यहाँ से नज़ारा, इतना खूबसूरत नज़ारा दिखथे यहाँ से। चमगेदरी मन का का नहीं करे हे, समझ नहीं आत, इतना बदबू महकथे संगवारी हो अंदर में। हमन गे रहेन ना, तो यहाँ ते कर हे, एक ठो मंदिर हे, ते झंडा दिखत ना हल्का से, वो नीचे साइड इस प्रकार से गिरथे पानी। यहाँ पे भी एकत्रित होथे, यहाँ डहन ले टिपकत हे, ये डहन ले टिपकत हे, ये डहन ले आवत भैया बहत हुए। उधर से निकाल के। आओ, अब ऊपर लगे। हाँ। देखो, आगे तो अंधेरा है, पता नहीं पहाड़ वहाड़ गिर दी, चपका के मरी जाबो। संगवारी हो, हमन जात हन अभी, पानी कदे कर ले आवत हे, एला देखे बर जात हन। ये देख सकते हो, टिपकत हे, ऊपर से भी टिपकत हे पानी ह, लेकिन नीचे से कदे कर ले निकलत हे। अच्छा, वो डहन ले आवत गा, इसे होत होत ना तीरे तीर आवत, समझ नहीं आते ही तो। नहीं, का का हे पूरा, हाथ है पूरा। दाई हो। अच्छा, ये डहन ले आवत हे भाई। तीरे तीर ऐसे आवत हे। देखो, मैं कहाँ अंदर घुस गए होते। दिल्लू भाई वो हाथ दे खड़े हे और ये पूरा गुफा सरहद बड़े जट। चलथन भैया, पानी पानी रेंगे लगत हे। देखो, अभी पथरा में खड़े हों मैं, यहाँ पे बैठे भी हैं और यहाँ से देखो एक बार नज़ारा गुफा के। और यहाँ पे हमर खोम भाई बैठे हैं, जो मोर डहन ला लाके के एकदम परेशान कर देथे संगवारी हो। यहाँ पूरा खाई है। संगवारी हो, मैं गिर गया हूँ, हैं? संगवारी हो, अपन मन वापसी हो गए ना, अब घर जाबो, थोड़ा बहुत खाना वाना खाबो कहूँ जगह रुक के, और फिर अपन मन निकल जाबो घर। तेकर बाद फिर नेक्स्ट वीडियो में मिलबो आप मन ला। तो ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। कैसे लगिस आप मन ला ये डहन के नज़ारा हा, जो महाराष्ट्र मतलब महाराष्ट्र पड़ जाथे तो छत्तीसगढ़ से मतलब आउट पड़ जाथे, आउट पड़ जाथे। है ना? तो कैसे लगिस हे, यहाँ पे आप मन आ सकथो, या तो फिर सर्च भी मारहू ना तो एशिया की सबसे बड़ी गुफा करके, तो यही जगह ला आप मन ला दिखही, है ना? तो बिल्कुल, और अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, बिल्कुल फॉलो वालो कर दू पूरा गाड़ा गाड़ा, लाइक करो, है ना, शेयर कर दू। और शेयर कर दो। हाँ, चलो मिलता है नेक्स्ट वीडियो के साथ। सब्सक्राइब ला भूल गए दोस्त। हाँ, सब्सक्राइब भी कर दू संगवारी हो, नवा हो तो। बेल आइकन ला प्रेस भी कर दो। वही तो होथे त। चलो मिलता है नेक्स्ट वीडियो।